आइजा हम भोजपुरी लोकगीत गायक मुबारक प्रजापति आप सब भोजपुरी श्रोता समाज के हाथ जोड़ के प्रणाम करत बानी। और आज बीपी लाइव के माध्यम से आरके स्टूडियो जमानिया में हमन का रिकॉर्डिंग हो रहा है भैया। आप लोग के माध्यम आप लोग के प्यार दुलार आशीर्वाद बनल रहे हमन पर। गुलाम भैया के सौजन्य से ही लाइव रिकॉर्डिंग चल रहा बा। और एगो लड़का बा, एगो लड़की के सुंदरता के बयान करत बा भैया। गीत के माध्यम से बताओ तनी कैसे कोना भाव में लड़का कहत बा कि जेकरा चेहरा पर नूर हो जाला, अरे जेकरा चेहरा पर नूर हो जाला वो आदमियत से दूर हो जाला। आई है देखल बा यह जमाना में ओकरा सचहूँ गुरूर हो जाला। लड़का कहत बा लड़की खातिर भैया कि सब कहेला कि बहुत सुघर बाड़ू तू तो ना लागे न बारी उमरिया में तो ना लागे न बारी उमरिया में। सब कहेला कि बहुत सुघर बाड़ू तू, सब कहेला कि बहुत सुघर बाड़ू तू तो ना लागे न बारी उमरिया में तो ना लागे न बारी उमरिया में। होने न पवलू सरबी न ताकल कर, रूप के रानी छत से न झाकल कर। होने न पवलू सरबी न ताकल कर, रूप के रानी छत से न झाकल कर। जेन ताकेलू ताकेलू जेन ताकेलू अनहरियों में अजोरी हो जाला। जेन ताकेलू अनहरियों में अजोरी हो जाला। कौनो जादू भरल बा नजरिया में, कौनो जादू भरल बा नजरिया में। भैया और आगे लइकवा लइकिया के बखान करत बा सुंदरता के। कहता हो तो के फुर्सत में आके बनौलन खुदा, जे भी देखेला तोह के हो जाला फिदा। ओ
किस्मत में आके बनौलन खुदा जे भी देखेला तोहके हो जाला फिदा तोहर जुलूमी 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 तोहर जुलूमी जवानी कहानी बनी तोहर जुलूमी जवानी कहानी बनी दर्द लागे न कोरी चुनरिया में दर्द लागे न कोरी चुनरिया में सब कहेला कि बहुत सुघर बाड़ू सब कहेला कि बहुत सुघर बाड़ू तो न लागे न बारी उमरिया में तो न लागे न बारी उमरिया में तो न लागे न बारी उमरिया में तो न लागे न बारी